ए दुनिया में माइक के ममता के जोरा दोसर कोनो चीज नहीं है। ए दुनिया में सब कुछ मिल जाई है, बाकी फिर दोबारा कब माई ना मिली है। यही बात के बखान बहुत ही सुंदर कवि हमने के बर भैया हलचल जी कैले कि माई के ममता पावे खातिर भगवान के भी धरती पर उतर के आवे के पड़ल बा, तब वही माई के प्यार भेटाइल बा। यही बतिया के गीत के माध्यम से कैसे कहत रे बबुआ कि जकर खातिर भगवान बन के अइले कृष्ण राम। आ जाए जकर खातिर भगवान बन के अइले कृष्ण दूधावा से मीठा मिठाई नहीं खे। अरे की बाटे बुआ भागा जकर माई नहीं खे। बाटे बुआ भागा जकरा माई नहीं खे। एगो माई कैसन चीज होली कि जब हमने के लड़का रह ले जाए खाना ना खाई ले जाए तो कौनो बहाना कह के माई हमने के खिया देवेले, चंदा मामा के देखावेले, चिड़ैया कह रहा तो मैनावा कह रहा आ केहू कौनो जतन कह के माई हमने के खियावेले। आ जब माई हमने के बुढ़ा जाता रही, एक बेर माई से बबुआ पूछा था कि माई खैबू कि ना खैबू। माई एक बेर मना कर देता रही तो बबुआ फिर दोबारा पूछाऊ नहीं खान जा। ऐसे कभी लिखल है दाल भात मुँह में खियावे चंदा मामा के देखा के। छतिया से राखस लगा के सब आफत से बचा के। दाल भात मुँह में खियावे चंदा मामा के देखा के। छतिया से राखस लगा के सब आफत से बचा के। जहाँ डॉक्टर वैद्य के दवाई ना काम करेला
ओ जमाई के दुआ काम करला बबुआ। तो जेकरा दुआ से बढ़ के दवाई नहीं खे, जेकरा दुआ से बढ़ के दवाई नहीं खे ए बबुआ। अरे की बाटे बुआ भागा जेकरा माई नहीं खे, बाटे बुआ भागा जेकरा माई नहीं खे। माई के मरो माई के जियत में ना बुझाला, माई के मरा मुहे जान सकेला जेकर माई नहीं खे। रही रही अब तट माई अब तोहर बरिया दहो, हल चल अनिरुद्ध जान गईले तोहरा मुअला के बाद हो। ए रही रही आब तट माई अब तोहर बरिया दहो, हल चल अनिरुद्ध जान गईले तोहरा मुअले के बाद हो। लेकिन एगो इहो बात सच बा कि बात सच बा, सरोज ऐसन भाई नहीं खे। एगो खूने के रिश्ता रिश्ता ना होला, एगो प्रेम के भी रिश्ता रिश्ता होला जन हमारा और सरोज भाई के बीच में बा ए बाबुआ। कि बात सच बा हर सरोज ऐसन भाई नहीं खे। अरे की बाटे बुआ भागा जेकरा माई नहीं खे।